नमस्कार प्रणाम। विधानसभा चुनाव के लेकर के जे अब चुनावी सर्वे हो रहे है विभिन्न चैनलों के माध्यम से, और जे एक चुनावी जे सर्वे करा है विधानसभा लोकसभा में सी वोटर, और ओकर जिस तरह से अब बता रहे है कि बिहार में सत्ता परिवर्तन होते, मने वो बता रहे है ऐसा अपने सर्वे में, और ओकरा में 41% जे है मुख्यमंत्री के चेहरा के तौर पर तेजस्वी यादव के बता रहे है। मने तेजस्वी यादव के चाहे वाला के संख्या 41% या मुख्यमंत्री नीतीश कुमार के चाहे वाला के संख्या 18%, और तमाम चिराग पासवान के तो और भी कम है, 4% के आसपास है। तो तेजस्वी यादव से तो चिराग पासवान बहुत पीछे गलती, जब नीतीश कुमार इतना पिछड़ गलती नहीं 18% पर, 18 दूनी 36, 36 से भी ज़्यादा 41%। ये सब सर्वे के का दरअसल में सर्वे कौन सैंपल के आधार पर कितना आदमी के साथ बातचीत कैले के बाद कैल जा है वो तो अभी न कहल जा सका है। हालांकि हजारों संख्या में लोग रहा थे, विभिन्न जिला में घूम करके ई सर्वे होवा है, और अगर चाह रहे है मने युवा पीढ़ी या फिर बिहार की जनता मने तेजस्वी यादव के रूप में, लेकिन अभी तो 9-10 महीना के देरी है। तो ई बीच में कौन कौन मुद्दा उठाई है, ओकर बाद कौन मुद्दा हावी रहे या कौन मुद्दा से समीकरण मने ई सर्वे के समीकरण भी बदल जा सका है। लेकिन चिराग पासवान से ज़्यादा मने 10 गुना ज़्यादा 4% और 40% और 41% जाना, नीतीश कुमार से भी दुगना तिगुना, और सम्राट चौधरी से भी लगभग 3-3 4-4 मने 8% 10% चिराग सम्राट चौधरी के मने भाजपा के जे हथिन उनका अगर वो चाह रहे है, तो एकर मतलब है कि कहीं ना कहीं तेजस्वी यादव जे ग्राउंड पर जे मने काम कर रहा थी, मने लोगों से मिल जुल रहा थी, सर मने संवाद यात्रा कर रहा थी, विभिन्न जिलों में अपनी पार्टी राजद की तरफ से जो है अभियान चला रहा थी, तो उनका अच्छा रिस्पॉन्स मिल रहा है। तभी जो है सर्वे में इस तरह से तो एक तरफा हो न सके। नीतीश कुमार के मने नकारे के मतलब, नीतीश कुमार के इनकार करे के मतलब कि 2005 से जो नीतीश कुमार काम कलथिन बिहार के तरक्की उन्नति लगी, रास्ता घाट लगी, पुल पुलिया लगी, या फिर जितना भी नौकरी दिलथिन, जितना भी आर्थिक उन्नति तरक्की और हेल्थ सेक्टर में, तब मने स्वास्थ्य में अस्पताल बनाने में जितना कलथिन, तो ओकरा अपने भी कहथिन, गुणगान करथिन, और जनता भी और बाहरी समाज में भी, बाहरी के राज्य में भी कहल जाए कि नीतीश कुमार बहुत मने तो न सही बहुत कल कारखाना न कलथिन, पलायन जी यहाँ से बिहार से दूसरा राज्य में कमाई खाई जाथिन, उनका रोके के कोई व्यवस्था न होलै, न कोई उस तरह से यहाँ कारखाना 20 साल में लगले है। लेकिन फिर भी अगर इस तरह से मने नीतीश कुमार के अगर न पसंद कर रहे है जनता, और ओरा में 18% पर आ गलथिन, तो लोकप्रियता के हिसाब से उनकर ग्राफ बहुत नीचे घट गए है और तेजस्वी यादव के बढ़ रहे। तेजस्वी यादव पर भरोसा कैल जा सका है, मने तेजस्वी यादव लालू प्रसाद यादव से कोई तुलना तो न कल जा सके। लालू प्रसाद यादव के जंगल राज कहल जाए, लेकिन तेजस्वी यादव के तो जिस तरह से 2 बार उप मुख्यमंत्री रहलथिन है, तब जिस तरह से काम कराथिन, बोला चलाथिन, तो उनका है कि कहीं कहीं ना कहीं एक तरह से युवाओं में पसंद होली तबहिए, या फिर बिहार के जनता लोग पसंद कर रहे थे तबहिए 41% तक ही ग्राफ गिले लोकप्रियता के। ऐसे में सब घट जाना, एकर मतलब नीतीश कुमार से जितना उम्मीद जनता कर रहा वो पूर्ति न होले। जैसे 10-20 को कल कारखाना लगते बड़का बड़का, ठीक है रास्ता घाट बना दिल हो और पुल पुलिया बना दिल हो, लेकिन ओकरा से रोजगारी के कोई संबंध न हो। ठीक है नौकरी भी दिल हो 10-5 लाख 10 लाख सब में, टीचर में, शिक्षक में, इस सब में, लेकिन वो बहुत चीज़ नहीं, जहाँ हजारों समस्या है ओकरा में ये मुद्दा बहुत लगा है कि काम न कर रहे है, और नीतीश कुमार से अब बेहतर के कोई उम्मीद कल जा रहा है। तो ऐसे में हो सका है कि जे कहीं ना कहीं सी वोटर जे केलके है, जे संस्था है, ओकर बात सही भी हो सका है, लेकिन अभी बहुत देरी है, या 10 महीना 9-10 महीना के देरी है कम से कम, तो इसे में बहुत कुछ बदल भी सका है समीकरण। लेकिन फिलहाल तो तेजस्वी यादव कई नेताओं से आगे निकल गए थे, ये सी वोटर के ऐसा सर्वे दिखा रहे हैं। नमस्कार, प्रणाम।